हमर घर आए हमर बुआ मन हा, अउ संगवारी मोर बुआ, मोर फूफा, मंझली बुआ, मंझली फूफा मन अचानक से ऐसे मन हमला नहीं पता रहिसे, एकदम ऐसे आँख ला बंद करके सरप्राइज दिसे। तब दोपहर के 2 बजने वाला है संगवारी, अभी हमन बनात हन मैगी। मोर बुआ खउआ नहीं लाई, मतलब कुछ काम से आ रहिसे, तो बोलिस हे कुछ खउआ वगैरह नहीं लाओ, कुछ बनाबो ऐसे करके, तो मैगी बनात हन हमन। तो बने रहो अपन वीडियो में। अभी मैगी बनात हूँ मैं, फिर आप मन दिखाहूँ। देखो एती बार देखो, ये चीज रहत रहा। का करत हस रे लड़का? गाना बंद कर, कॉपीराइट आ जाही। सैया, सैया की चला, सैया, सैया, ऐसे के काथे नहीं मुकेश एक ठो। तो चलो संगवारी हो, ये मैगी कतना ठो ला हस रे? दूसिया, दूसिया मैगी लेके। छः, सात। लान संगवारी, सात ठो मैगी हमन हा एदे। तो बहुत दिन के बाद जो है मैं हा मैगी खाहूँ, और सबसे ज्यादा मैं खाऊँ नहीं, मैं भी खाऊँ। मैं इच्छा खाती हूँ संगवारी, मैं इच्छा खाती हूँ। मैं खाथों संगवारी मैगी ला एकदम, मोर एकदम ज्यादा फेवरेट है संगवारी, मैगी बहुत ज्यादा पसंद है मोला। त पोहा बनाबो करके सोचत रहे, लेकिन मैं बोले मैगी बनाबो ऐसे करके। हाँ, संगवारी में हर लुका छुपा देथों आधा ला, पता घलो नहीं चले है ना। थोड़ा पोहा बचे वो दिन के। पोहा वोहा नहीं बनाना, मैगी बनाबो। तो मैगी ला जो है बनाहूँ, तो चलो संगवारी बने रहो वीडियो में। अभी हमन हा सब्जी वगैरह काटथन, अभी कुछ नहीं करे हमन। अउ खाने वाला संगवारी बहुत झन हो जाथे, लेकिन बनाने वाला सिर्फ मैं हा। यार, गाजर हलवा बनाबो एक आध दिन, बहुत पसंद है मोला गाजर हा, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। और मिर्ची बहुत ज्यादा अच्छा से फोड़ा में। निकालना टमाटर वगैरह में ना। दो ठो, तीन ठो डालबो टमाटर, अच्छा लगथे टमाटर और धनिया, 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 धनिया निकालत घलो नहीं बनत संगवारी हो। ले, एला बाद में अच्छा से ही करहूँ मैं। अउ हे मिर्ची, इतना सारा मिर्ची डालहूँ संगवारी, इतना सारा, है ना। ये दे, चलो ये दे, बंद करथन फ्रिज ला। अउ बचे हे प्याज, प्याज ला भी संगवारी, मैं सोचत रहे हूँ मैगी ल चूल्हा में बनाओ का इसी करके, लेकिन कुछ देर पहले ही मैं हा संगवारी हो आग ल, हे लकड़ी ल बुझा हो, ये देख सकथो आप। काबर कि अभी ना हमन हा ए चूल्हा जले रिहिस हे, अभी तक हेवे, आगी हेवे एदे। त अभी हमन कुछ देर पहले मैं हा जो है आलू उबाले ना, मतलब माँ उबाल के गिस हे आलू ला, चूल्हा में नहीं उबाला मैं। हाँ, माँ हमेशा मतलब आलू वगैरह उबालना रहथे ना चूल्हा में, त माँ अच्छा उबालथे, मैं कभी चूल्हा नहीं जला, मतलब माँ अच्छा जलाथे रोटी वगैरह भी चूल्हा। सही से बता संगवारी, मोर से चूल्हा जलन नहीं धरे, बहुत मुश्किल से जला पाथों मैं चूल्हा ला, एकदम ही बहुत ज़्यादा मुश्किल से, बिना मिट्टी तेल के मोर से चूल्हा जलबेच नहीं करे। त चूल्हा में बनाहूँ करके सोचत रहे हूँ, लेकिन लकड़ी बुझ गए, त अभी चूल्हा में नहीं बनाऊँ मैं, हाँ, है ना। त मैं बनाहूँ अभी, गैस में ही बनाहूँ। त अगर लकड़ी नहीं बुझाते ना संगवारी हो, तो लकड़ी नहीं बुझाते ना तब बना लेते चूल्हा में, लेकिन अब मोला गैस में बनाना पड़ही। और कढ़ाई मन भी जो है एक ठो को दे पापड़ी बनाए ते तेला कढ़ाई माढ़े छे यही वाला चूल्हा वाला बहुल नहीं मांजे, माँ अच्छा मांजथे मोर करिया वाला, मतलब चूल्हा वाला बर्तन ला मोर मांजे ला ही नहीं दे, मतलब मांजे ला ही नहीं दे संगवारी हो। माँ अपन चूल्हा वगैरह वाला काम ला अपन खुद करथे, मोला करवाबे नहीं करे। अउ मतलब अभी तक नहीं करवा है चूल्हा वूल्हा वाला काम ला मोला। बहुत कम, मतलब एकदम ही अचानक ही, एकदम ही जब माँ नहीं रहा ना, तब भी एकदम बहुत कम में है करथे चूल्हा वाला काम मन ला। तहन बाकी माँ अच्छा करथे। तो अभी मैं चूल्हा में नहीं बनाऊँ, एक बैठे बैठे आप मन ला बतात हो इच करा। तो अभी मैं चूल्हा में नहीं बनाऊँ, गैस में ही बनाहूँ। तो सब्जी वगैरह मैं काटे नहीं हूँ संगवारी। मोर भाई मन ना मोर कुछ हेल्प नहीं करे संगवारी, मैं खुद करथों और खाए बर एकदम नंबर 1 में आ जथे, है ना। तो चलो बनाथन संगवारी हो। हमन हा का मतलब बनाथन मैगी। एती पूरा प्यारा ल देखो, धान मन पूरा रखा है संगवारी हो। चश्मा लगाए पड़ी संगवारी, चश्मा। रोवासी लाल प्याज के काटा। संगवारी, मैगी बनाए के प्रोसेस चालू हो गे। मैगी, धनिया, प्याज, टमाटर, मिर्च, अउ एती बर हे कढ़ाई में हमन ह तेल ला डाल रहे हवन। चूल्हा वाला कढ़ाई हरे संगवारी, अउ करिया करिया दिखत के कमेंट मत करहू, काबर कि चूल्हा वाला कढ़ाई है। और जो हमर गैस में जो कढ़ाई रहथे ना वाला, जो है सब्जी बने समय, ओकर वजह से यही में बनात हूँ मैं हा। तो ये देखो तेल डल गए है, ये मसाला भी ये करा। तो चलो पूरा मैगी वैगी बनथे, ओकर बाद आप मन ला दिखाथन, है ना। संगवारी, मैगी बनत हे। प्याज व्याज काट ली, पूरा सर्दी पकड़ लिस हे, तो ऊपर से सर्दी पकड़ लिस हे। प्याज कटे के बाद अउ एकदम नहीं बने, बनत हे अभी। अभी डाले हो मैगी ला, त अभी दे बनत हे बे, हो सर्दी पकड़ ले संगवारी हो। चलो बनथे, फिर आप मन ला मैगी ला दिखात हूँ मैं हा। संगवारी, देखथन मैगी बने कि नहीं। बन गे संगवारी, थोड़ा देर बस अउ लगही, थोड़ा से एक आध मिनट अउ पकात हूँ एला, फिर एला उतारहूँ मैं हा। आ रे दुसू, जल्दी कटोरी ला ला। ए संगवारी, पूरा बन गे मैगी हा, एकदम टेस्टी लगत हे, एकदम कलरफुल। अब ये देख, खाए पर घलो आगे आदमी हा, ये देखो। चल निकाल, चल निकाल रे। कढ़ाई सुद्धा लेके धर के निकाल दिया। तो बस चली, पूरा कढ़ाई सुद्धा खा लेबे। नहीं खा, तीन खा कल। एकदम टेस्टी लगत हे, आ लेते। लेकिन रसा वाला बना हो, रसा वाला मोला सूखा ही अच्छा लगथे, लेकिन अतना झन बर बना था, काला रसा वाला बनाबे। संगवारी, में बनाए बर एमन खाए बर आ जाथे। चटपट दे दूँ। अउ ना, मोला सूखा वाला मैगी ज्यादा अच्छा लगथे, रसा वाला एमन अब्बड़ झन हो जी खाए बर, इसलिए रसा वाला बनान 50 रुपया के ले हन संगवारी। निकालो मोला। 49, मतलब 7 रुपया के मैगी त सात ठन ला रहे हन। त वैसे भी ज्यादा मैदा वैदा मतलब नुकसान करथे, त थोड़ा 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 खाबो इसे करके। त मोला सूखा ज्यादा अच्छा लगथे, लेकिन नहीं है, रसा वाला बना। चलो मन खाथे, दिखात हूँ आप मन ला कैसने बने तेला टेस्ट करके। ला ना रे भाई, ला। त कामे देवा, जा ला ना कटोरी, जल्दी जा ला। मैगी वैगी सब झन बर निकालत हो संगवारी हो, है ना? तो फोटो ले लेथो थंबनेल बर। ये दे अभी, अरे दलिद्दर खा के आ गे। अदरा संगवारी। अपने निकाले की तो दलिद्दर का हाथ दूंगी। संगवारी, इतना अदरा किसम के संगवारी का बता। अरे खा रहे तेकर बावजूद वो आगे भाई ले। नीचे के निकाल, तो निकाल। अतना कला खाबे टूरा, अतना कला निकाल। ले निकाले। एक झन देखो। सबला। सबला निकाले, सबला। सबला कत्ते खा कनी मार। मैं तो नहीं खाने संगवारी, के मन खाइस एकदम टेस्टी बने करके बोला, तो मैं मैगी बनाऊँ, टेस्टी नहीं बनी हो सकते था। एकदम टेस्टी बनाते ना, तो मैगी की खाथन फिर मिलते ना आपको, है ना? एकदम अच्छा बनाते संगवारी मैगी। है? देख, हल्का दाल, सूखा वाला ठीक लगथे सॉस, हल्का, बस, बस, बस। सूखा वाला ठीक लगथे सॉस हा। अउ बाकी रसा वाला में सॉस मजा नहीं आया। बहुत हौज कही दे। चलो संगवारी, खाए के बाद मिलथे आप मन से, है ना? अउ पूरा हे असन दिखत हे पूरा। का अपन नहा हो, बाल धोए ना, तो बाल बिखरे बिखरे, थोड़ा से पगली मन टाइप के दिखत, तो ओला इग्नोर कर दो आप मन, है ना? इधर है, एती संगवारी हो, पूड़ी, छोले चना, चल खा। ये खाने वाला। मैं नहीं खा, मैं नहीं खा। ले, मैं खा तो मैं खाहूँ, तोड़ को दे, नहीं खा रे, मैं खाहूँ। लाइट ऑन कर दे, हाँ, मीठा है लेकिन ना। मीठा है, देख। हाँ। नमक डाल दो। कौन खा? नमक डाल। सब्जी हल्का से मीठा लगा। तियारे बर तो एक नंबर का, खाए बर नंबर वन। चल रे। मस्त चना ये हो गए ना, मस्त गुलगुले।